किशमिश तव्हां ज़रूर चखे ॾिठी हूंदी जेका अंगूरनि खे ख़ुश्क करे ठाही वेंदी आहे ऐं इहा गोल्डन, साए या कारे रंग जी बि थींदी आहे। ही मज़ेदार मेवो आम इस्तेमाल जी शइ आहे, पर घणा माण्हू किशमिश खे राति जो पाणी में भिजाए रखंदा आहिनि ऐं सुबुह वरी नेराने पी छॾींदा आहिनि। छा इन सां वाकई जिस्म खे के फ़ाइदा पहुचनि था? माहिर इन हवाले सां चवनि था त किशमिश खे राति जो हिकु गिलास पाणी में भिजाए सुबुह जो ख़ाली पेट पीअणु सिहत लाइ इंतिहाई फ़ाइदेमंद साबित थिए थो। माहिर चवनि था त राति जो पाणी में भिजाए ॾींहं जो उथण सां किशमिश खाई ऐं पाणी पी छॾण सां जिस्म खे उहे विटामिन्स ऐं मिनरल्स मिलनि था जेके हिन मेवे जी ॿाहिरीं सतह मां पाणी में जज़ब थी वेंदा आहिनि। शुगर जे मरीज़नि जे हवाले सां ॿुधाईंदा हलूं त शुगर जा मरीज़ बि किशमिश खे अहिड़े तरीक़े सां खाई सघनि था, पर इन मेवे खे पूरे सारे मिक़दार में इस्तेमालु कजे। किशमिश पाणी में भिजाए इस्तेमालु करण सां ब्लड प्रेशर कंट्रोल में रहंदो आहे, जॾहिं त हाज़मे वारो निज़ाम बि बहितर थींदो आहे। किशमिश में कुदरती मिठाण हूंदी आहे ऐं ही जिस्मानी वज़न घटाइण में बि मददगार आहे। किशमिश हॾियुनि जे लाइ ज़रूरी जुज़ बोरोन सां भरपूर आहे, इन लाइ ही हॾियुनि खे बि ताक़त पहुचाए थी। हिन मेवे में जीतमार ख़ासियतूं बि आहिनि जेके वात जी बुई खे ख़तमु कंदियूं। इन खां सवाइ किशमिश रत जा ॻाढ़ा सेल्स ठाहिण वारे अमल में बि काराइती आहे, छो त हिन में आयरन मौजूदु हूंदो आहे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk